अगर आप भी चाहते हैं कि PY फिल्म्स का ऑडियो वीडियो आप तक जल्द पहुंचे तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन जरूर दबाएं। चमका तोरा से मिलका घाट के छिलका चमका दे अपन मोबाइल नंबर तोरो घाट बना देबोगे। दे अपन मोबाइल नंबर तोरो घाट बना देबो। तू हमर गे हमरा बना लेना तू लभर गे। लग में बैस गो बात करे हंस गो करे नहीं के करो तू फिकर गे। सुन मन ले बात तू हमर गे हमरा बना ले अपन लभर गे। लग में बैस गो बात करे हंस गो करे नहीं के करो तू फिकर गे। घाट बनाई बजे हम गे रहत नंबर 1 गे। सखी सहेली लो कर दे बड़ाई नगे नहीं के करो से कम गे। घाट बनाई बजे हम गे रहत नंबर 1 गे। सखी सहेली लो कर दे बड़ाई रहबे नहीं के करो सकम गे। गायक नील राइटर सोनी संगे से लपी खिंचा देबो। देबे अपन मोबाइल नंबर छोड़ी तोरो घाट बना देबो गे। देबे अपन मोबाइल नंबर जानू तोरो घाट बना देबो। मिक्स बाय डीजे प्रवीण करियोत बाजार।